तो प्यारे भाइयो, 2007 रे माई मार तर्फेती, मार मंडळेर तर्फेती बंजारा समाजेन मार नमस्कार करतानी आपणे समोर दत्त जन्म अर्थात अनुसयार सीडी कॅसेट आपणे हातेर माई देरो छू। तो प्यारे भाइयो, एरो आनंद, एरो रस बड़े आनंदेती, प्रेमेती तम लोचो। अन प्रत्येक सीडी कॅसेट मार सांभळते छो। अन वजी तम मन आग्रह करो छो करतानी तमार हातेर माई सीडी कॅसेट देरो छू। तो कॅसेट खरेदी करतू वळा डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेजाव अन ओरिजिनल कॅसेट खरेदी करो। कुणाल कंपनी शिक्का देखन कॅसेट खरेदी करो। अतरा बोलतानी लगेच म आंगेले कार्यक्रमेन सुरुवात करू छू। तो ये मंडळेर तमेन परिचय छ। श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, नंगारा वाद्यकरी हमारे उत्तम राठौड़ ईश्वरनगर, एर माई टाळ वाद्यकरी हमारे भास्कर जाधव सीतानगर, अन हमारे मोहन महाराज अन उंदोरे जमाई गणपत चव्हाण बॉम्बे, इंदेर सुद्धा सहकार्य पुटेलार छ करतानी अतरा बोलतो हुयो आ आगले अनुसयार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपद्मं, मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा श्री गुरुवे नमः. बोलो पंढरीनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गण गाऊं रे गणनायक। ए गण गाऊं गणनायकेना पेलो। ए गण गाऊं रे गणनायकेना पेलो। मंगल गाऊं। 64 केला दादा तारा प्रेम सदा। चरणे मेलन माता पेल गाऊं चुकता। तन मेलू धन मेलू मार्गे वादा। मंगल गाऊं रे। पाच तत्वेर गाडी तार भरोसे पडी। येरो बणो नवाडी गाडी कोनी आडी। येन छोडताणी माता मारे जुडी। ए मंगल गाऊं रे। सेना दूध बोलारो, नाने मोटेन खरारो। हवा पाणी चलारो, सेमा भरान मुरो। जता देखा होता सवा रूप जदारो। गण गाऊं रे, गणनायकेना पेलो भलावो। सारी जागेर केळा, वो राते मामेळा। कर मत बाळ बाळा, टाळे तिरे कोनी टळा। लागे देवी वेळा तो न कर एक गोळा। ए मंगल गाऊं रो। तारे नामे नंगारा तू then रे भोरा। हाक मारू जुवारा तार मानसा सारा। भजन बोले वाळो सुखदेव चा जोरा। ए मंगल गाऊं रे। आओ, तो प्यारे भाइयो, 2007 रे माई मार तर्फेती, मार मंडळेर तर्फेती बंजारा समाजेन मार नमस्कार करतानी आपणे समोर दत्त जन्म अर्थात अनुसयार सीडी कॅसेट आपणे हातेर माई देरो छू। तो प्यारे भाइयो, एरो आनंद, एरो रस बड़े आनंदेती, प्रेमेती तम लोचो। अन प्रत्येक सीडी कॅसेट मार सांभळते छो। अन वजी तम मन आग्रह करो छो करतानी तमार हातेर माई सीडी कॅसेट देरो छू। तो कॅसेट खरेदी करतू वळा डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेजाव अन ओरिजिनल कॅसेट खरेदी करो। कुरनाल कंपनी शिक्का देखन कॅसेट खरेदी करो। अतरा बोलतानी लगेच म आंगेले कार्यक्रमेन सुरुवात करू छू। तो ये मंडळेर तमेन परिचय छ। श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, नंगारा वाद्यकरी हमारे उत्तम राठौड़ ईश्वरनगर, एरमाई टाळ वाद्यकरी हमारे भास्कर जाधव सीतानगर, अन हमारे मोहन महाराज अन उंदोरे जमाई गणपत चव्हाण बॉम्बे, इंदेर सुद्धा सहकार्य पुटेलार छ करतानी अतरा बोलतो हुयो आ आगले अनुसयार कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की। आया अनुसयाडी राव, ए भगती। अये हाते माया राव, पूजा। अये पति देवे सेवा माता नगालारी। ए अनुसयाडी राव, भगती मारा मारी। बाबा। अये पति देवे राव, सेवा माता नगालारी। भक्ती भावेरी अनुसयाडी, पूजा करू कर घडी घडी। नेमा धर्मा वरो कोनी छोडी, कोना कोना मागी राती पाडी। बोल भाई बोल। आमा उरा गाडा तो बारो आता, भगती मारा मारी। आहा। अये पति देवे राव। भक्ती भावेरी अनुसयाडी, पूजा करू कर घडी घडी। नेमा धर्मा वरो कोनी छोडी, कोना कोना माकी राती पाडी। आमा बुरा गाडा सो मारो। ए पति देवे। तो प्यारे भाइयों, जो अनुसया भक्तीर माई घण पक्की वेती। वेती, वेती महाराज। अन पतिव्रता वेती ती, पतिव्रता। तो अनुसया माता पति देवेर सेवा करू कर। कर, कर। देवी देवतार पूजा करू कर। कर महाराज। हा? हा। अन आस बाई वेती ती। हा, हा। एक निश्चित भावेर वेती ती, भावेर। कोनी का? हा। असे प्रकारे ती हा, हा। पतिव्रतेचा भाव हा, हा। अन पती आहे त्यांचा देव। देवेन मानती ती, देवेन मान। पछ माता माऊली प्रभाती जर उठी, हा, हा, हा। काई कर? परभाती रे याडी उठारी, झाडा झुडा रे मुतो करारी। आंघोळी स्नान करारी, तुळसीना रे पाणी घालारी। ए नेमे मागणी पाकीचा, भगती मारा मारी। अये पति देवे राव, सेवा माता नागा। स्वयंपाक बणाई जोरदार, अत्री रुची खादो पेट भर। पति देवेरी सेवा रे कर, जगे माई पतिव्रता नार। ओ श्यानारी बाणी छ, भगती मारा मारी। हा। ए बाले माया रती राव पूजा। अये पतिय देवे सेवा मातन। अनुसया मातार देखो। हा, हा। देखो कर्तबगारी। हा। परबाती जर उठी, हा, बरं। होंगोळी स्नान कर। कर। आंगणो झाडा कर। हा। हा? हा, हा। देवेन जाताणी उदबत्ती बाळ। बाळ, बाळ। तुळशीन पाणी घाल। हा। हा? हा। अन स्वयंपाक जोरदार बणाव। वा रे वा। अत्री ऋषीन खरा नाक। हा। उई खाल। हा, हा। अन मालकेर सेवा कर। सेवा। आश ओर अपार शक्ति, हा, हा। अपार भक्ति। हा। पतिव्रता नारी, पतिव्रता। अपच ऊ नारी वजी काई कर? काई महाराज? देवेर पूजा करे सारू, हा, हा। फळ फूल तोडे सारू जंगलेम फर, जंगलेमा। फल फूला तोडणारे नारी, जंगलेमा जातानी फरारी। धरती मातारे नरम वेरी, मंदा मंदा रे हवा मारारी। आसुरी आटांडो वेगोता, भगती मारा मारी। आहा। पूजा। ए पाटिया देवे राव, सेवा माता ना घालारी। जंगलेमा जातानी परारी, फळा फुला तोडातानी लारी। धरती माताई नरम वेरी, मंदा मंदा रे हवा मारारी। आसुरी आटांडो वेगोता, भगती मारा मारी। ए पाटिया देवे राव, सेवा माता। आओ, आओ। ई माता, हा, हा। जंगलेर माई जाव। जाव महाराज। फळ तोडन लाव। वा, वा, वा। फूल तोडन लाव। लाव, लाव। हा। हा, हा। पण हा। सूर्यान चिंता पडगी। हा, वा, वा, वा। वाळ मातान, वाळेन चिंता पडगी। वा रे वा। अन धरती मातान बी चिंता पडगी। चिंता पडेच। धरती माता, हा। ई मऊ म्हणजे नी नरम वेगी, नरम। वेगे। अन हवा देखील मंद मंद मारे लाग, मंद मंद मारे। लाग। आकाशेर माई जो सूर्या नारायण छ। हा, वोर सुद्धा शीतल थंडो वेगो। सूर्या सुद्धा थंडो वेगो, थंडो। केरे पायी? पतिव्रतेचा भाव। हा, हा। पती आहे त्यांचा देव। महापतिव्रता वेती ती। हाव। सूर्या देखील वरे करता थंडो। वेगो। जमी माता, हा, हा, नरम। हा। हा, अन वाळ सुद्धा मंद मंद मारे लाग। वा रे वा। अन ऋषीन विचार पडगो, ऋषीन विचार। पडगोच। हा, सारी परिसर, सारी आश्रम असो सुंदर। वा, वा, वा। वातावरण वेगो। समाधान वेगो। जना ऋषी मुनी स्तुती कर रे, स्तुती। करे। ऋषी मुनी कर रे स्तुती, अनुसया माया पार सकती। अनुसया माया पार सकती, घरे घरे मा वोरी किराती। ऋषी वोरो गीत गारे ता। भगती मारा मारी सा। आहा। ए पाटिया देवे सेवा माता ना घालारी। हाव, ऋषी मुनी स्तुती करेला। हाव। ई आश्रमेर माई कलागो हवाई मंद माररी छ। हाव। सूर्या देखील ठंडो छ। छ, छ। जमी देखील नरम छ। हाव, सुख समाधान मस्त लागरी छ। खेळ कलागो अनुसया मातारो, अनुसया। मातारो। आणि ई खबर केन लागी वजी? हा, हा। नारदेन लागी, नारदेन। लागी। कसेक बाई पकी छ, कची छ। हाव। देखे करता काई कीदो? हा, हा, हा। अनुसया रे घर नारद आयो पमाणो, पमाणो, पमाणो। अये, अये, साधुरी सेवा करो रे, अनुसया रे घर नारद आयो। अये, पमाणो, पमाणो। अये, अये, साधुरी सेवा करो रे। अन लगताणी ओरो बापू तन मन धन। आये साधुरी पग धोले ओ पामणो, पामणो, पामणो। साधुरी सेवा करणो रे, अनुसारे घर। आनंद आयो पामणो, पामणो। आये, आये, साधुरी सेवा करणो रे। अनुसया म्हातारे घर। हा, हा। नारद आवगो। आयो महाराज। हा। हाव। अतिथि देवो भव। मातृदेवो भव, पितृदेवो भव। वा, वा, वा। आचार्य देवो भव। हा, हा। देव जाणताणी, हा, हा। ओर षोडशोपचार पूजा करनाकी। कर, कर। हा? हाव। पगेरे उपरिया फूल मेल दिनी। वा रे वा। अन असो पूजा करनाकी केर नारद मुनी, नारद मुनी। पियेन देखील पाणी देनाकी माता अनुसया। वा, वा, वा। कुणसी वात त्रुटी कोनी आय। देखो माता, हा। हनु सेवा करेरे उपरिया, हा। पतिव्रता ठरछ, पतिव्रता। ठरे। संताले घरा। हा, तो दिवाळी दसरा कच। हा, अन काई काई जागेरे उपरिया काई कची अभंगेन काई बाई मनक्या। वलटो फेर। संताले घरा, घराचे दरवाजे बंद करा। अरे वा। हनु कोनी जमाया। हा, हा। जरा सोईती रो। बिगड़ जाव धुरा पच, हा। कोनी, देखो अनुसया मातार खेळ देखो, खेळ। देखो। फळ फूल खायेन लाई तो केरा। वा, वा, वा। आन सेवा करेर लागे दिनी कोनी वेळा। बोल भाई बोल। मन भावेरी सेवा ऊ तो किदी रे। पामणो, पामणो, पामणो। साधुरी सेवा करणो रे। अनुसारे। पामणो, पामणो। अरे, अरे, साधुरी सेवा करणो। फळ फूल खायेन लाई बापू केळा। वा, वा। आ सेवा करेर लागे दिनी कोनी वेळा। बोल, बोल, बोल। मन भावेरी सेवा करा लेणू रे। पामणो, पामणो, पामणो। अये, अये, साधुरी सेवा करणो रे, अनुसारे घरा। नारद आयो पामणो, पामणो, पामणो। अये, अये, साधुरी सेवा करणो रे। हा, अनुसया माता, हा। फळ, फूल, हा, हा, केळा, लाई महाराज। असो सात्विक आहार, हा, हा। साधुरे मुणांग, नारदेरे मुणांग मेल दिनी। हाव। अत्री ऋषी, हा, हा। नारद मुनी, हाव। पेट भर खादे, पेट भर। खादे। शेरा शेरान खारे, शेरा शेरान। खारे। अन अनुसया काई किदी? काई? नारद, हा, हा। अत्री ऋषी, हाव। फळ फूल खाते बेटे छे। हा, हा। अन अनुसया माता वोर काम कररी, वोर काम। करे। कुणसो काम कररी? हा। कुणसो काम कररी? कुणसो? हातेमा माता सोटा रे लेरी। अयान गीता बोलन ऊ तो साळेन कुटरी। बोल भाई बोल। लागी तरस या तारी हाक मारो रे। पामणो, पामणो, पामणो। आहा। साधुरी सेवा करणो रे, अनुसारे घरा। नारद आयो पामणो, पामणो। आये, आये, साधुरी सेवा करणो रे। हो, हो, वो वेळा रे उपरिया। हा। अनुसया मातार हातेर माई सोटा छ। हाव। सोटा लेलेताणी साळेन कुटरी, साळेन। कुटरी। पण अत्री ऋषी ना, हा, हा। नारद मुनी ना, हा, हा। फळ फूल खादे ते। हाव। पाणी तरस लागी। लागी महाराज। अन अत्री ऋषी अनुसयान हाक मारो, हाक। मारो। हाक कुण सांभळी? हा, अनुसया। अन काई काम कररी ती? हा, साळ कुटरी ती महाराज। कोनी का? हाव। अन सोटा हातेमा, सोटा। हाते। देखो मातार भक्ती आतज देखो। हाव। नजरेती देखो अनुसयार भक्ती। हा, हा। हातेर माई जो आदर सोटा वेतो तो नी, हा, हाव। साळ कुटरी ती। हा, हा, हा। हा? हाव। अनुसयारो बापू देखो चमत्कार। अन जागे पर सोटा ऊ तो हुबो आदर। बोल भाई बोल। देखताणी परेशान वेगो रे। पामणो, पामणो, पामणो। आहा। साधुरी सेवा करणो रे, अनुसारे घरा। नारद आयो पामणो, पामणो। ए, प्यारे भाई। हा, हा, हा। अत्री ऋषी हकारते खमती। हा, वा। अनुषा माता हाते मारी सोटा छोड दिनी। छोडी, छोडी ऊपर। हा, हा। हा, वा। हातेम यूं अदर कुदरी ती। हा, वा। हाते अदर वेतो तो हाते। हा, हा, ऊपरे ऊपर छोड दिनी। छोडते बरोबर जागे प्रिया सोटा हेट जमी बी छेनी। हा, ऊपर। आकाश बी छेनी। हा, हा। अदर हुबरेगो, अदर। हुबरो छे। केरे पाई। हा, हा, पति तार सत्य। कोनी का? हा। निर्जीव। हा, हा, हा। सुदा जेर वात मानच, वात। माने। वनच कच पतिव्रतेंचा भाव। हा। भाव चाये, हा, हा। विश्वास चाये। हा। नारद देखन परेशान वेगो, परेशान। वा रे वा बाई। हा, हा। निर्जीव सोटान हुब कर दिनी। आबेर सीट देखन हुब करेन लग जाय महाराज, फोडाले, हा। कोनी का, नेताड़ी याडियो हो। हम भी देखा एकांद दाड़ा, हा। सुखदेव महाराज केरो छे। हा व। सोटा अदर हुब रच काई। हा व। हा, हा। अनु सोटा हुब कर दियो न हेटे ती देखियो तो हो। जमा कोनी खेळ। नाकलडो। हा, चकरे जाय। चुरो वे जाय, चुरो। वे जाय। पछ नारद देख लीधो। हा, हा। देख लेन काई कीधो? काई? देशे देशे मा अनुषा नाम वेगो सा। अबो नारद मुनीन खबर लागी। अबो डाडो दारो दारो, तिनी देवीन जान लुळी घालो सा। देशे देशे मा अनुषा नाम वेगो सा। अबो डाडो दारो दारो, तिनी देवीन जान लुळी घालो। ब्रह्मा विष्णु महेशा तिनी री राणी। ध्यान देन समाळो समाळा मुकाळी। अभिमाने मा तिनी जणी दुलारी। देशे देशे मा अनुषा। अबो डाडो। ब्रह्मा विष्णु महेशा तिनी राणी। ध्यान देन समाळो समाळा मुकाळी। बोल भाई बोल। अभिमाने मा तिनी जणी दुलारी ता, देशे देशे मा अनुषा नाम वेगो सा। अबो डाडो दारो दारो, तिनी देवीन जान लुळी घालो ता। आओ, ओ वेळा रे ओ प्रिया। हा, हा। नारद होते ती निकळो। निकळो महाराज। कत? हा, हा, चलो जारो छ। कत आयो? हा, हा, अनुषा। ब्रह्मा, विष्णु, महेश। हा, हा, हा। इंदिर तिनी राणी गिरजा, पार्वती। लक्ष्मी। हा? हा। इंदिरे कन आवगो, इंदिरे कन। आयो। आयो। हा, हा। अन तिनी देवी ओन देख पाड़ी, देख। पाड़ी। केन टीटी चव्हाण साहेब? हा, नारद मुनी। नारद मुनी, नारद मुनी। देखताणी, हा, हा। तिनी देवी नारद मुनीन दीदी। वा, वा। घणे दने मा बटा तार हुई बेटी। बोल, बोल, बोल। सुख समाचार सारी वो तो पुतारी। देशे देशे मा। ओ नारद मुनीन। अबो डाडो दारो दारो, तिनी देवीन जान लुळी घालो ता। हाव, हाव, ओ वेळा रे ओ प्रिया। हा, हा, हा। तिनी देवी, हा। नारदेन देख लीधी। दिटी महाराज। बेटा। हा। बेटा, हा। तार मन भावेती, हा। हम स्वागत कराचा, स्वागत। घणे दनेर माई आयो कलागो। आयो, आयो। सारी देशेर कलागो सुख समाचार। हा। मन खबर के द, खबर। काई कू माता? हा, हा। म अबालच आयो। हव। कते ती? हा। माहूर गडे ती, माहूर। गडे। अत्री ऋषीर अनुष्या बाई। हा, हा, बाई छ काई हो। हा, हव। ओर वात कू काई? हा, हा। मिरती लोकू मा एक माहूर गडा। बोल, बोल, बोल। पतिव्रता अनुष्या उबाई जडा। बोल, बोल, बोल। घरे घरे माई नाम लोक गावरे ता, देशे देशे माई। अबो डाडो दारो दारो, हा। म माहुर गडेती आयो। आयो, आयो। अत्री ऋषीर अनुसया। हा। आस बाई। हा। भक्तीर माई पक्की छ। पक्की छ। हा। हाव। घरे घरेम लोक ओर नाम गावरे छ। असे? सूर्या देखील ठंडो वेगो। अरे बाप रे। हवा मंद मंद माररी। हा, हा। जमी देखील जको मऊ वेगी वरे करता। जू कजू तो रिसारी महाराज वंदन। हा। हाव। अत्री वात केते खमती, हा, हा। तिन्ही देवीन रिसाय लाग, रिसाय। लागे। महाराज, हा, हा। हमारे शिवाय जगेर माई कलागो, आवडी पतिव्रता बाई कलागो, कोई छेनी, हम तीनच जणी, तीनच जणी। घाल दिनो लुडी। हा, हा। अन नारद वाट पकडो, वाट। पकडो छ। पछ आबे तिन्ही जणी काई कीधी? काई? असो सुं कीधी। हा, हा, हा। तिन्ही जणी बापू ओता कीधी सुंगा। वा, वा। छूटे लटा छोडा ना नाचेरो ढुंगा। बोल, बोल। तिन्ही देवा रे आतानी पूजा रे जा, देसे देसे माया नाम रे। हा। अगुवा डाडो दारो जाओ, तिन्ही देवी ना जाना लुडी घालो। आओ, तिन्ही देवी। हा, हा। लटा छुटे छोड दिनी। छोडी महाराज। असो नाचे लाग। नाची, नाची। वेंडीर सूल लेन, वेंडीर सूल लेन। बर्मा आताणी पूछे लागो। पूछो। विष्णु आन पूछरो। पूछरच। बर्मा आताणी पूछरो। हा, हा, विष्णु महादेव सेज पूछे लाग। जना, हा। तिन्ही देवी केरी, तिन्ही देवी केरी। काई के दिनी? काई? मृत्यु लोकू। हा, हा, हा। अत्री ऋषी, हा बा। ओर अनुसया, हा, हा। हमाती भी जादे जादा पतिव्रता छ। वा, वा, वा। हनु लोक नाम गावरे छ। हा, हा। हा? हा। वरे करता कलागो हमेन रीस आवगी, हमेन रीस। जना, हा, हा। बर्मा, विष्णु, महेश रेताणी कछ। हा। ए राणी, हा। वतरी वात कलागो हम ओर सोई देखाचा, सोई। देखाओ। पछ काई किदे वो बर्मा, विष्णु, महेश तिन्ही जणा भळन। हा, हा, हा। चालो कलागो आपण अनुसयार। हा, आंगणेम जायरो। अन सत्व देखा, सत्व। देखा। बर्मा, विष्णु, महेश तिन्ही जणा। हा, हा, काई किदे? केरो रूप ले दे। हा, हा, हा। हा? हा। तिन्ही देवा बणे बामणिया। ए अनुजारे घरा जारे बामणिया। बोयाले का डोके जाया गोनिया। हा, हा, ओ अनुजारे घरा जारे बामणिया। बोयाले का डोके जाया गोनिया। काके रे माई झोली घालना। आन रामानंदी ओटिया लगाना। पाको विचार करा लिदे बामणिया, अनुसारे करा रे। बोयाले का डोके जाया गोनिया, तिन्ही आपणे। बोयाले का डोके रामानंदी ओटीला लगाना। काके रे माई रे झोली घालना। पाको विचार करा लिदे बामणिया। आहा। बोयाले का डोके जाया गोनिया। आओ, पछ वो वेळारे उपरिया। हा, हा, हा। बर्मा, विष्णु, महेश। हावा। बामणेर रूप लेल दे। लिदे महाराज। रामानंदी टिळा। हावा। हेट छोटी छोटी धोती। हा, हा। असे बामण सोबरे, बामण। सोबे। तिन्ही विचार किदे। हावा। चलो कलागो। हा, हा। आबा अनुसार कलागो आश्रमेम जावा, आश्रमेम। जायरो। अरे तिन्ही जणा वो बड़ा नजारे। याना जातानी वो दयाले का ठोकारे। बोल भाई बोल। हमारा ए वासी काशीर था हो बामणिया। हा, हा। तिन्ही जणा आले का ठोकारे। वा, वा। आना अनुसारे घर। अरे भाईयो, ओवळारे उपरिया, तिन्ही देव, अनुसार जको आश्रमेर माई आताणी, आलेख ठोके, आलेख। अनुसारो आश्रम सुंदर छ। आवगे, आलेख ठोकते बरोबर माईती जको अनुसा माता धासन आवगी, धासन। तिन्ही देवेन देख पाडी। तिन्ही देवेन आताणी दीटी। यान भक्ती भावेती मरण मिटी। होता बेसेन आसन घाली बामणिया। अन प्रेमा भावेरो बोला ता बोला। अन चंदन तावाळा बेला फूला। भक्ती भावेती पूजा करा लिदी बामणिया। प्यारे भाईयो, वेळारे उपरिया, अनुषा माता बेसेन घाल दिनी। भक्ती भावनाती। हाव महाराज। हा। हा, हा। बेल, फूल, चंदन। हा। हा। टांगे धोताणी, हा। उंदर पूजा कर लीधी। पूजा कर। हा, जना तिन्ही देव रेताणी कच। काई? माता, हा। ए माता, हम काशीती चालन आरे। हा, हा। हमेन भूक लागी, भूक। लागी। तिन्ही देवा केरे मारा हाका। अन चाला चालन लागी माता भूक। अन चाला दिसी स्वयंपाक करे बामणिया। तिन्ही देवेन याडी रे लेरी। अन स्वयंपाक तो देखा बणारी। बोल भाई बोल। तिन्ही जणा जोडीती बेसगे बामणिया। आहा। अवो आले का डोके। तिन्ही देवेन घरेर माई लियाई। घर आए रे बाद माता माऊली सैपाक बणा नाकी। हा, हा। अन तिन्ही देवेन जेवणेन बसारी, जेवणेन। बसारी। अन तिन्ही देव, हा। अन बेटे वेरे रे। आखायेन वो तो बेटे। अन लाई, लाई रे। असा ए पगलाई रा। वा मेरे भाई। ए, ए माउरे वाले। या नुआसाया। आओ, तिन्ही देवेन बसार दिनी। हा, हा। अन माता माऊली, हा। काई किदी? काई? ओ टेमेरे उपरिया। हा, हा। जेवण वाढरी, जेवण। वाढरी रे। जना तिन्ही देव केला। काई? अनुष्या, हा, हा। हम ई जेवण खावानी, ई जेवण। खावनी। महाराज, ई जेवण खावनी तो काई खाओ छो हो? काई चाहे? हा? हा, हा। काई खाओ छो? हाव। हम किया जुवात मानीस? जरूर। मानेची? हाव। अन न मानी कतो? हा, हा, कोनी महाराज जमेनी हानू। हा? जरूर मानू चू क लागो। हा, हा। न जर वात जर मानी तो तार सत्वा हरण करन हम चले जावाचा, हम चले। जाऊ। काई वात छ तार क लागो, हमेन केताणी बता, केताणी। पछ वो टेमेरे उपरिया प्यारे भाईयो, हा, हा, हा। तिन्ही देव रेताणी कच। काई? तिन्ही देवारे बोला लागी भोजन घाला। अबो अनुजारो सदवा दे घरेचा। बोल, बोल। हा, तिन्ही देवारे बोला लागी भोजन घाला। हा, हा, अबो अनुजारो। देशमाता बताला लागी। अये तिनिया देवा रे बोला लागी। अबो अनुसारो सदावा। तिनी देवेरो छुटो सवाला। अबे समाता गाला दीसी साला। आन सांभळा ना वेगे हाला लागी। अये तिनी देवा रे बोला लागी। अबो अनुसारो सदावा। तिनी देवा केलागा, अनुष्या, घालती वीस तो भोजन, हा, हा। नगी वेजो, हाव। भुंगळी वा, हा। अन हमीन सैपाक घाल, सैपाक। अनुष्या विचार कीदी, हा, हा, हा। जर नाही दे नगी वेन भोजन घाली, मारो सत्योर हरण वेजाय। अन जर भुंगळी वेजाऊं छू, हा, हा। पर पुरुष जर मन देखली तो मारी इज्जत, तो मार पतिव्रता भी नष्ट वेजाच, नष्ट। जना अनुष्या विचार कीदी। हा, हा। अनुष्या विचार करतानी कच। काई? अनुष्या केरी तमारू को। थोड़ा से को दे दो माना मोको। मा करू छू बोला बाला लागी। अबो अनुसार सदावा। ए तिनी देवा रे बोला लागी। अबो अनुसार सदावा। अनुषा माता, हा। ओ तिनी देवेन केलाग, हा, हा। महाराज, हाव। तमेन नगी वेन भोजन घालू छू। हा, हा, पण थोड़से को मोको दे दो, मोको। गड़बड़ मत करो, गड़बड़ मत। काई हरकत छेनी कलागो। हा। पछ अनुषा माता काई कीदी? काई? हाते माई उतो धारी लेरी। याती लूसीन हरदो लगारी। आना इजतेन मारा तोला लागी। अये तिनी देवा रे बोला लागी। अबो अनुसारो सदावा। अय हाते माई माता लोटा लेरी। यात्री रूसीन हरदो लगारी। आना सतवेन मारा तोला लागी। ए तिनी देवा रे बोला लागी। अबो अनुसारो सदावा। तिनी देव। हा। वो वेळा रे उपिया, हा, हा। अनुषा माता, हा। तिनी देवेर वात सांभळताणी। सांभळी। हातेर माई लोटा लेलदी। हा, हा। अन हरदो केन लगाई, हा। अत्री ऋषीन, अत्री। ऋषीन। अत्री ऋषीन हरदे लगाते खमती प्यारे भाइयो। काई वेगो? हा? हा, हा। असो चिंतन कीदी। हा। असो ध्यान लगाई केना? हा, हा, पति देवेन। पण ओरे मालकेन, ओरे। मालकेन। अन अत्री ऋषी ध्यान लगास्तानी बेटो एरो तो। हाव। अन वोन समजगो, वोन। समजो। अन दया कीदो रे। आम्हाला गाऊ तो दया की यदा हाता हो। यान दया कर दुआ। आ लोटा मा पाणी आयो रा। वाह मेरे भाई। अये बाबू रे वाले। यानु साया हो। अत्री ऋषी दीटो। हा, हा। घर कलागो। हा। ब्रह्मा, विष्णु, महेश। आमेलेच। अन तिन्ही जणा कलागो। हा। अनुस्यार कलागो सत्व देखरेच, सत्व। देखरेच। पछ वो टेमेरे उपिया अत्री ऋषी काई कीदो। काई? ओर कमंडलू माईर जो पाणी वेतो तो, हा, हा। अनुस्यार लोटाम छोड दिनो। लोटाम वाट लगायो। पछ वो टेमेरे उपरिया। अनुसारी देखो रे करणी। आ लोटा माई आवगो छ पाणी। अब रे सतवेन ढाको शाला लागी। भोजन घाला। अब तिन्ही देवा रे बोला लागी भोजन घाला। या अनुशा जारी रूडी रूडी। तिन्ही देवे पाडी सी पाडी। बोल भाई बोल। ए तिन्ही बणगे बाळा लागी भोजन घाला। ए अनुसारो सतवा जगारे सा। ए तिन्ही देवा रे बोला लागी भोजन घाला। आहा। अनुसारो सतवा जगारे सा। आओ, अनुषा माता। हातेर माईर लोटा लेलदी। लिदी महाराज। पतिव्रतारे वेती ती। हा, हा। मालकेरे उपे विश्वास रकाडतानी, हा, हा। लोटा माईरो पाणी लेजान। हा, हा, तिन्ही देव छळक दिनी। छळकते बरोबर। हा। तिन्ही जो ब्रह्मा, विष्णु, महेश, हा, हा। नानक्या नानक्या बालक बणगे, बालक। बणे। बालक बणगे न असे रमरे। हा, हा, हा। गोजीर वाणी सुंदर छपच्या पर। वा रे वा वा, तिन्ही लुळुक लुळुक फररे। हा, हा, हा। टांगे हलाय लाग, हात हलाय लाग। हा। अनुषान देखन आनंद वेगो, आनंद। वेगो। येन कच पतिव्रतेचा भाव। हा, हा, पती आहे त्यांचे देव। कोनी का? हाव। पछे स्वर्गेर देव। हा, हा। काई? हा। केर घर आवगे? अनुषारे। अनुषारे घर, अनुषारे। देखो, नॉर्मल बाई। हा, होय। सर्वसाधारण बाई। हा, हा। तिन्ही देवेन घर पामणे बला लिदी। अरे बाप रे। अन हमार बाई मनक्यान। हा, हा, घर आवजन कटाळो करच। कटाळो करच। हा, होय। अन इंदेर कन बलायेर, हा। वो किम्या छेनी, किम्या। छे। करन माताओ, म जो कॅसेटे, CD कॅसेटे दुचू का तमारे सारू, हा, हा। तम हनु वेई चाये, हनु रेई चाये तम। हा। करतानी मात्रा घसा घसा घडावणो छी। हा। कोनी का? हा, पण अनुषा माता, ओ स्वर्गेर तिन्ही देवेन पामणो बला लिदी, पामणो बला। आ सोरगेर देवा मा। अनुसारे दारे। हा, हा। कसी सुंदर मूरती मा। बोल, बोल। बोया अनुसारे दारे मा। कसी सुंदर मूरती मा। बोल, बोल। बोया अनुसारे दारे मा। हा, हा। वाह मेरे भाई। कसे दूध पियरे दामा। बोल, बोल। बोया तारी रे दारे मा। वा रे भाई वाह। कसे दूध पियरे दामा। वाह, वाह, वाह। बोया अनुसारे आंगणो। हा, हा। हा, अनुषा मातार आंगणेम छ। छ, छ। माता पाना परारी। परारी। पाळणेम घाल मेली। वा रे वा वा। हा? हा, हा। आणि गीत बोलतानी पाळणो हलारी, पाळणो। हलारी। असे मूर्ती, हा, हा, हा। सुंदर मूर्तीन देखन। वा, वा, वा। अनुष्यान आनंद वेगो, आनंद। कसो आनंद वेरो छ वत? कसो? मातार हातेरे माई पाळणो छ। पाळणो छ। हातेम दोरी छ। दोरी छ। अन आनंदेती गीत बोलरी, गीत। बोले छ। अन कसो सोबरो? कसो? आंगणो सोबरो। हा, हरो भरो। घर सोबरो। हाव। हरो भरो स्वर्गेर देव। हा, हा, बाल बच्चा म्हणजे साधी वात छ काई? कोनी काई? हाव। कशेक न लागी, सुखमय लागरो, सुखमय। कसो आनंद वेरो जमा, वो अनुष्यारे आंगणा। कसो सुंदर लागरो मा। बोल, बोल। वो अनुष्यारे आंगणा। हा, हा। कसी मूरती दिसारी मा। वो अनुष्यारे पालणे मा। बोल भाई बोल। गीता बोलन रमाडी मा। वा, वा। वो अनुष्यारे दारे मा। हा, हा। हाँ, मेरे भाई। अनुष्या माता सुखमय जीव। हा, हा। आनंदमय जीव। हाव। गीत बोल बोलन पाळणो हलारी। हलारी, हलारी। हा। हाव। असो हरो भरो लागरो छ। लागरो। हा। हाव। अन ओवडी। हा। ब्रह्मा, विष्णु, महेश, तिन्ही राणी। हा, हा। गिरिजा, पार्वती। हा, हा, लक्ष्मी। लक्ष्मी। हाव। तिन्हीन दुःख वेगो, तिन्हीन दुःख। वेगो छ। हा, अन वत नारद चलो गो, वत नारद। चले गो। अन नारदेन कच, रे नारदा। हा, हा। कत ले जान छोड़ो, कत ले जान मेलो, जल्दीशी केद, जल्दीशी। केद। अन वोन कच, आब कत जावा? हा, हा। हाव। आबा केरे आंगणे मा जाऊ रे राम। ए कत माला गला दिया रे। अबो अनुष्यारे दारे माई जाऊ रे राम, वोत तिन्ही देवाला बी। या बा केरे आंगणे मा जाऊ रे राम, कत माला गला दिया रे। हा। ओ अनुष्यारे दारे मा जाऊ रे राम, वोत तिन्ही देवाला। तिन्ही देवेरे सारू तिन्ही माता दुखेर माई छ। छ, छ। ओ केरी छ, आब केरे आंगणे मा जावा रे राम। हा, हा। कत मालक लाभिये। हाव। हमार स्वामी, हमार पतिराज कत लाभिये। हाव। हमार पतिया कत बेटे विये। हा, हा। हा? जना नारद रेताणी कच, माताओ, हा। दुख मत करो, दुख मत। नारद केरो सांभळो माता। अन मने मा दुख करो माता जोदा। जरा देखो धीरा मारे दोरे राम कत आहा। ओ अनुष्यारे दारे राम, वोत तिन्ही देवाला। गुणा जमारा लो तिन्ही माता। अन मने मा दुख करो माता सोता। जरा देखो माने ना धीरा रे दोरे राम। ओ वेळा रे उपरिया प्यारे भाईयो, हा। तिन्ही देव, हा, हा। कलागो, हा, हा। ओ छ। छ। आणदेम छ, आणदेमा। तो आणदेर माई छ। हा, हा। कत? हा। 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 असे प्रकारेती ओ माहूर गडेमा, माहूर। गडेमा। तिन्ही देवा वो तो घेता भळना। अन अनुष्या मातारो सतवा देखेना। मोरे घरा आरामेती देखेना। हा, हा। नारद रेताणी के लागो। काई? वो तिन्ही देव भळन। हा। अनुस्यार के लागो, सत्व देखेन गेच। गेच, गेच, वेणु तो वतच वेणु। अन वोरे घर के लागो आरामेती बेटेच, तम फिकिरच मत करो बाई, फिकिर मत करो, फिकिर मत। जना तिन्ही देवी रेताणी कच। हा, हा। चाल के लागो, हमेन वत लेजो, वत। लेजो। नारद कच याव। हा। म तमेन घर दिकाळ दूचू। हा, पण बगलेती रूचू। वाट दिकाळ दूचू, पण मा आवनी, मा। आवनी। एंदेर फजिती करेर रनी वो ना। हाव। हा? हा। माजगे जेन मसालो दे दे नारद। हाव। हा? हाव। येतेर वत घाल दे, वतेर वत घाल दे, जेर जेन भरल बरोबर काटो कडाव। कडाव, कडाव। वाट दिकाळो। हा, हा। तिन्ही देवी काई किदी? काई? तिन्ही देवी वो आई भळताणी। वा, वा, वा। आन अनुजा म्हातारे हुबी आगडी। बोल भाई बोल। यादी मानेम कच वो भारी रे। हा, हा। तिन्ही देवी वो आई भळताणी। वा, वा, वा। आन अनुजा म्हातारे हुबी आगडी। बोल भाई बोल। यादी मानेम कच वो भारी रे। हाव, वो वेळा रे पिया। हा, हा। तिन्ही देवी भळन आवगी। हा, हा। नारद वाट दिकाळ देन तो निकळगो पर। हा। आई। हा। अन आंगणेम हुबी, आंगणेमा। हुबी। अन वो वेळा रे प्रिया तिन्ही देवी। हा। आते बरोबर अनुष्या देख पाडी, देख। पाडी। पाळणेर कन हुबी वेरी ती तिन्ही त्रिमूर्ती जको पाळणेर माई छ। हाव। अनुष्याई पाळणे कन हुबी वेरी। हा, हा। हा। हाव। अन अनुष्या माता। हा। उंदोन देखले ते खमती आनंद जीव वेगो, आनंदमय जीव। अनुजा माता तिन्ही नडी। अन भक्ती भावनारी हुई तो बेटी। बोल भाई बोल। अनुजान आनंद होता वेगो रे राम। अनुषा माता। हा, हा। तिन्हीन वंदन कीधी। कीधी महाराज। माताओ, हा। मारा आश्रमेमा, हा। मारे आंगणेमा, हा, हा। मारे घरेमा तमारो स्वागत, तमारो स्वागत। आओ के लागो, आओ। हा। आसणे बेसो, आसणेमा। बेसो। जना तिन्ही देवी रेताणी कच, हा, हा। तेरो बोलणो कसो छ के लागो। हा। मिठो दाग बोलणो। छ। हा? हा। येर मिठो दाग बोलणो छ के लागो। हा। अन आपणेन भुरळ पाडरी छ के लागो, या आपण मालकेन बी हनुज भुरळ पाडी छ, भुरळ। पाडी। हा, येर भुरळेर माई मत पडजो। हा। येर मोवनी मत पडजो। हा, हा, आपण माटी देख चालो। हा? हा। अन वो अनुष्यान कच वो, हा। माता, हा। माताओ, हा। हमार के लागो मालक तार कन आय छ, कत बेटे छ, कत? बेटे छ। देखो के लागो, मारे कन तीन आये ते बामण। हा। वो दो तिन्ही पाळणेर माई छ के लागो, जेर जको देखलो, जेर जको। देखलो। अनुष्या गीत बोलताणी कच उंदोन बाईर चालेमा। काई? हा? हा, हा। साधणो जेरा जको मालक देखलो। साधणो जेरा जको मालक देखलो। हा, साधणो जेरा जको मालक देखलो। साधणो जेरा जको मालक देखलो। हा, साधणो जेरा जको मालक वळखलो। साधणो जेरा जको मालक वळखलो। हा, साधणो अभिमान काढन फेकलो। साधणो अभिमान काढन फेकलो। साधणो अभिमान काढन फेकलो। साधणो अभिमान काढन फेकलो। हा, साधणो बाबा माने सीताम ढोकलो। साधणो बाबा माने सीताम ढोकलो। हा, साधणो बाबा माने सीताम ढोकलो। साधणो बाबा माने सीताम ढोकलो। हो, हो, आप अनुष्या केरी छ। देखलो, हा। वळखलो, हा, हा। अभिमान काढन फेकलो। फेको, फेको तो वळखणे आय। जको मालकेन देखलो, मालकेन। देखलो। पण ई मालक वळखाणी आय न काम। छेनी। पछ ओतरार माई अत्री ऋषी आवगो, अत्री ऋषी। आयो छ। अत्री ऋषी आताणी, हा, हा। ओ तिन्ही मातान कच। हा। हा, तिन्ही माता हुबी छ। हा। अन अनुष्यान पूछो, अनुष्या, हा, हा। ये कुण ये? कुण? ये केलागो, मारे कन तीन बामण चालन आये ते। हा, तारच करपाती। हा, हा। तारच आशीर्वादेती केलागो, इंदेन म बाळ बणाई छु, बाळ। बणाई छु। अत्री ऋषी दिव्य दृष्टी। हाव, पार्वता केला। बदल जर वे जाय, बर्म निकळ जाय। तो केलागो आपण पतिव्रतारो, हा, ई केलागो नष्ट वे जाय, नष्ट। वे जाय। पछ तीनी जणी लाचार वेगी, हा, हा। अन बगल जान हुबरेगी, बगल जान। हुबरे। अन वो अनुशान कचवो, हा, हात जोड दिनी, हात जोड। अन हात जोडी रे। वा, वा। आ तीनी जणी हात जोडे। जानू आता बोला। यान माफी कर रे। वा, वा। हमारेन माफी कर। जानू साया बोला। तिनी माता, हा। अनुशान कचे, अनुशा, हा, हा। हमेन माफ कर। हा। हा? हा। हमारे ऊपर रीस मत कर। हा, हा। हम केलागो ढेर कीती। हा। हमार पेक्षा श्रेष्ठ जगेम कोई छेनी। हा, हा। तू भी केलागो श्रेष्ठ छी न, हम भी श्रेष्ठ छा, हम भी श्रेष्ठ। तो हमारो मालक हमेन देना, हमेन। देना। जना अनुशा रेताणी कच। हा, हा। ठीक छ केलागो, तम केरी जको वात ठीक छ। हा। ए तिनी देव कुण छ केलागो मार? हा, हा। बेट बेटा। बेट बेटा। हा। आणि ये तिनी जणार तम कुण छो? हा, तांडरी छो। तांडरी। हा। ये मार बेटा। हा। आणि तम मार बोडी, तम मार। देखो, पतिव्रतेचा भाव, पती आहे त्यांचा देव। करताणी अशे प्रकारेती, हा, वोर वेळारे उपरे अत्री ऋषी, हा, हा। अनुशार हातेर माई कमंडलू दिनो, हा, पाणी शिपडताणी, हा, हा, हा। तिनी देव प्रगट वेगे, प्रगट। करताणी प्यारे भाईयो, अशे प्रकारेती अत्री ऋषी और अनुशा अन त्रिमूर्ती दत्तात्रेय करताणी आज माहुरेर गडे प्रिया प्रसिद्ध वेगे, प्रसिद्ध। करताणी प्यारे भाईयो, ए ठिकाणी अनुशार म व्हीसीडी सादर किदो छु, तो मेरे आछे प्रकारेती लाभ लियो, अतरा बोलताणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छु। आरती दत्ता देवा, तारो गुण हम गाया। ए आरती दत्ता देवा। ए आरती दत्ता देवा। तारो गुण हम गाया। आरती दत्ता देवा। हा, हा, आरती दत्ता देवा। तारो गुण हम गावा। ए आरती दत्ता देवा। आरती दत्ता देवा, तारो गुण हम गावा। आरती दत्ता देवा। हो, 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 हो। तो प्यारे भाईयो, ए ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छु। आणि जेणे करून तमेन कॅसेट खरेदी करो छो, ओ वेळारे उपरे ओरिजिनल कॅसेट खरेदी करो, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेजाओ। अन जेन मार प्रोग्राम चाहे, तमेन बलायर छ, तमार कन मारो पत्तो छ, शिवाय वजी मार फोन नंबर लखलो, 9423725819। अतरा बोलताणी ए ठिकाणी कार्यक्रम वेगो, असो जाहीर करू छु। मै सुद्धा ए सीडी कॅसेटेर शूटिंग रेकॉर्डिंग साठी बांबेर माई आमेलो छु। आप म सुद्धा आतेती रवाना वे सकू छु प्यारे भाईयो। अतरा बोलताणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छु। बोलो सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय।